चांडिया साहब तो ताक वञ उन्हनि जे जेके अदा चवनी अचो उन मोहबत वारी महफ़िल में तू साबित चइजां सचो मिलंदी मान मलूक चए गरो तारा गचो गुहारी ॾे तूं ॿियाईअ खे रंग प्रिया में रचो जेका अचई महला पासी चए पतंग वांगुरु पचो वखर कुॾहण विहाइजां कूड़ किनो तूं कचो फूके ॿार फ़क़ीर को मोहबत वारो मचो पोइ पुछड़ीअ संगत खां बचो मता पोइ पिछे मान थी तो ओ ताक वञ उन्हनि जे के आकिल चवनी ईंदो कर ओ ताक वञ उन्हनि जे जेके आकिल चवनी ईंदो कर ॾोर बुझारत ॾाहप वारी तूं ॾिठ पिरोली ईंदो कर मणे मिसरियूं मलूक चए तूं वटन खणी वेंदो कर वेराए ॾिज संगत खे हिक नेकी पाण सां नींदो कर पोइ थधो घड़ो थींदो कर त ओतिन तोखे अदब सां तूं सजण तूं सुहिणो तूं सूंह भरियो सुल्तान अजीब अवांजे अखरनि अॻियूं पिया झुकनि जोधा जूं गजवान पसी हुस्न हबीब तुंहिंजो ते हज़ारे हैरान अजीब नाण पढ़े ते कई लाइक लख एहसान सदा ॿुधी सरवर जी तूं मोहबत ॾिनो मान आणाए पाण स्टेज ते कराई पंहिंजो बात बयान को हबीब आहियां हैरान ही कुर्ब किने सां कीअं कई साईं तूं सजण तू सुहिणो तुंहिंजूं छपर अखियूं शींहं मारा कन मलूक चए जे मथर वसे मींहं भञी उब्ज़ा भोर कया नाज़ुक तुंहिंजे नींहं पोइ ॾुखिया सुखिया ॾींहं पियो रहंदो रहां रूह में सजण तूं सुहिणो तोते नंगी आहे नंग दरहां जे दादला के लखे मीर मलहंग माण्हुनि माता मलूक चए पेहड़ा ॿुधम अंग कोन ईंदो कमज़ोर ॾे कॾाइण हणनि डंग पर अजीब मुंहिंजे अङण ते तो रंगीला ता रंग काथे प्री पलंग काथे घर ग़रीब जो तू सजण तू सुहिणो तुंहिंजूं छपर अखियूं शींहं मारा तू सजण तू सुहिणो मां वापसि कीअं वञा मिड़ई ॾोह मलूक चए माथो मोब मञा दर अव्हां जेखां दादला आ भेरो कीअं भञा आहे आस अञा त कंदे गौर ग़रीब जो सजण तू सुहिणो तू बरहक तू बाला खणी नेण खुमार मां तू नाज़ कही निराला मारी मुहब मलूक चए चादना तोड़े आला बे भली खणन भाला तुंहिंजी अखियुनि कुठो आम खे तू सजण तू सुहिणो तू सूंह भरियो सरदार अबो जनसा अहमन चए आ पुनल तुंहिंजो प्यार तू जानब जुंग जहानन जो तू आलम जो आधार बेवाहन बेगानन जो तू दोस्त मिठो दिलदार आई हिक अनवार बारी मुहब बलोच चए मुंहिंजा खुदा जट जाहिल खे पको पीर करीं त करे थो सघीं तूं तख़्त धणी कंहिं ताजदार खे फ़क़ीर करीं त करे थो सघीं तूं वाट विंदड़ कंहिं लावार खे वज़ीर करीं त करे थो सघीं तूं ठाठ सुनी कंहिं रोलूअ खे लखमीर करीं त करे थो सघीं तूं दरियाह वॾो हिक कतरे मां अक्सीर करीं त करे थो सघीं तूं समूंड सॼो अगरि माखी मिसल खंड खीर करीं त करे थो सघीं तूं अॼु मुंहिंजी ही सारी संगत ये अमीर करीं त करे थो सघीं महिमान मलूक जे घरड़े में मोहम्मद मीर करीं त करे थो सघीं तू मुंहिंजा खुदा के नंढड़े खे तायदार करीं त करे थो सघीं तू वक्त जो वाली माहे लका मेहार करीं त करे थो सघीं तू कंहिं आबिद खे लाचार करीं त करे थो सघीं तू नूर ॾेई नाबीन अंधो निर्वार करीं त करे थो सघीं वैरान ज़मी चौधार चमन गुलज़ार करीं त करे थो सघीं ही शाइर मुंहिंजा सारी दुनिया अंदर इज़हार करीं त करे थो सघीं महिमान मलूक जे घरड़े में जे